मुझो नालो यासिर अकबर जमाली। अॼु असां हीमोस्टेसिस ऐं कोएगुलेशन ऑफ ब्लड जे बारे में पढ़ंदासीं। ब्लड कोएगुलेशन हिकु अहिड़ो प्रोसेस आहे जिन जे ज़रिए रत जेको आहे पंहिंजी पाणियाठ वारी शिकिल खे चेंज करे हिकिड़ी जेको आहे जेली लाइक जेको आहे मास में नंढी गोड़ी ठाहींदी आहे, जेका उन वेज़ल्स के जंहिंमें सोराख़ थींदो आहे कि इंजेक्शन जे करे या धक लॻण जे करे उन सोराख़ के बंदि कंदा आहिनि उहे क्लाट्स, त जीअं जेको आहे रत ॿाहिरि न वहे। जेकॾहिं रत ॿाहिरि वहंदो त असांजे जिस्म जो जेको आहे नुक़सानु थींदो, ऐं जेकॾहिं रत घणो वही वियो त उनजे करे मौत बि थी सघे। असांजो जेको रत आहे उनजो घणो हिसो जेको आहे पाणी ते मुश्तमिल हूंदो आहे, ऐं इहो जेको आहे उनखे ट्रेवल कराइण में आसानी मुहैया कंदो आहे, त उहो जीअं जिस्म में असांजो रत हिकिड़ी जॻह तां ॿी जॻह ते आसानी सां वञी सघे। ऐं क्लाटिंग जेकी आहे इहो असांजे रत जे वहण खे रोकींदो आहे, त जीअं जेको आहे रत घणो न वहे ऐं असांजो जेको जिस्म आहे उहो कंहिं बि नुक़सान खां बची वञे। मैकेनिज़म ऑफ कोएगुलेशन जो जेको आहे इहो कीअं थो सॼो कुझु प्रोसेस थिए, उनजे लाइ क्लाट जेकी आहे फॉर्मेशन जेकी आहे उनजी शुरूआति तॾहिं थींदी आहे जॾहिं का वेज़ल जेको आहे रप्चर थिए, यानी कि जॾहिं उन मां रत ॿाहिरि वहणु शुरू थी वञे। ऐं उन खां पोइ जेके आहिनि उन जा जेके इंडोथेलियल सेल्स जेकी लेयर आहे उहा डैमेज थी वेंदी आहे। उन जे डैमेज थियण खां पोइ जेके आहिनि डिफरेंट फैक्टर्स एक्टिवेट थींदा आहिनि। उहे फैक्टर जेके आहिनि, हिकिड़ो फैक्टर ॿिए फैक्टर खे एक्टिवेट कराईंदो आहे, जीअं जेको आहे ब्लड क्लाट ठाहे सघिजे ऐं उन क्लाट ठाहिजे उन रप्चर्ड वेज़ल में, उन सोराख़ में, जीअं उनखे बंदि कजे त रत ॿाहिरि न वञे। 3 मेन स्टेप्स ऑफ कोएगुलेशन जा हूंदा आहिनि। हिकिड़ो जेको हूंदो आहे फॉर्मेशन ऑफ प्रोथ्रोम्बिन एक्टिवेटर हूंदो आहे, ऐं ॿियो जेको स्टेप हूंदो आहे उहो हूंदो आहे प्रोथ्रोम्बिन मां जेको आहे थ्रोम्बिन जो ठहणु हूंदो आहे। ऐं टियों जेको स्टेज हूंदो आहे उहो फिब्रिनोजिन मां फिब्रिन जो ठहणु हूंदो आहे। डेफिनेशन जेकी हूंदी आहे हीमोस्टेसिस जी इज़ डिफाइंड एज अरेस्ट और स्टॉपेज ऑफ ब्लड, यानी कि रत जो बि वञणु उन खे असां हीमोस्टेसिस चवंदा आहियूं। ऐं इहो जेको आहे स्टेजिस इन जा हूंदा आहिनि जॾहिं वेन ऐं ब्लड जेको आहे वेसल्स इंजर्ड थींदी आहे, यानी कि उनखे को धक लॻे या उन मां जेको आहे उनखे सोराख़ थियनि ऐं रत वहणु शुरू थी वञे, ऐं उन खां पोइ जेको आहे फैक्टर्स एक्टिव थियणु शुरू थी वेंदा आहिनि। ऐं उनजा जेके आहिनि ही हेठियां जेके 3 स्टेजिस हूंदा आहिनि, त छा थो थिए वेज़ो कंस्ट्रिक्शन्स थींदी आहे उन्हनि वेज़ल्स जी, ऐं उन खां पोइ जेके आहिनि प्लेटलेट प्लग फॉर्मेशन थींदी आहे ऐं कोएगुलेशन ऑफ ब्लड थींदी आहे। वेज़ो कंस्ट्रिक्शन जेको आहे उहा इमीडिएटली जॾहिं आफ्टर इंजरी जॾहिं जेको आहे उते जॻह ते इंजेक्शन जे करे जेको सोराख़ थो थिए, उन खां पोइ जेको आहे वेज़ो कंस्ट्रक्शन उन जेको आहे वेज़ल्स जी कंस्ट्रिक्ट थी वेंदा आहिनि, यानी कि उहे सुकड़जी वेंदा आहिनि। छो सुकड़जी वेंदा आहिनि? जीअं जेको आहे ब्लड उहो उन्हनि वेज़ल्स मां ॿाहिरि घटि निकिरे ऐं घणो जेको रत आहे उहो न वहे। ऐं इहो जेको आहे आर्टीरियल्स ऐं स्मॉल आर्टरीज़ जेके आहिनि उहे कंस्ट्रिक्ट थींदियूं आहिनि। ब्लड वेज़ल्स कट लॻण जे करे जेको आहे इंडोथीलियम डैमेज थींदो आहे, ऐं उन मां जेको आहे इंडोथीलियम मां जेके आहिनि कोलेजन ज़ाहिर थींदा आहिनि। जॾहिं जेको आहे कॾहिं बि को कट लॻंदो आहे असांजी स्किन खे, त पोइ जेको आहे इंडोथीलियम मां कोलेजन जेके आहिनि उहे ज़ाहिर थींदा आहिनि, ॿाहिरि निकिरंदा आहिनि, ऐं पोइ उहे जेके कोलेजन आहिनि उहे उन्हनि सां प्लेटिलेट्स जेको आहे बाइंड थींदा आहिनि, उहे बाइंड एडियर थींदा आहिनि, यानी कि चिपकबा आहिनि, ऐं पोइ उहे जेके आहिनि प्लेटिलेट्स एक्टिवेटेड थी वेंदा आहिनि। प्लेटलेट्स जेके एक्टिव थींदा आहिनि उहे सीरोटोनिन खे रिलीज़ कराईंदा आहिनि, ऐं उहे जेके आहिनि सीरोटोनिन उहे असांजी वेज़ल्स खे कंस्ट्रिक्ट कंदा आहिनि। ऐं उन खां पोइ जेको आहे प्लेटलेट्स उहे कोलेजन्स सां जेको आहे ॻंढिजणु शुरू थी वेंदा आहिनि, ऐं इहो जेको आहे ॻंढिबा छाजे ज़रिए आहिनि? वॉन विलेब्रांड जेको आहे फैक्टर जे ज़रिए प्लेटलेट्स ऐं कोलेजन पाण में ॿई जेको आहे
ॻंढिबा आहिनि हिक ॿिए सां, जीअं हिते जेको आहे मौजूदु आहिनि हिक ॿिए सां ई ॻंढिबा आहिनि। इहे छाजे ज़रिए ॻंढिबा आहिनि? वान विलेब्रेंट जेको आहे फैक्टर जे ज़रिए। ऐं जेको आहे दिस फैक्टर जेको आहे एक्ट एज ए ब्रिज बिटवीन स्पेसिफिक जेको आहे ग्लाइकोप्रोटीन प्रेजेंट ऑन द सर्फेस ऑफ प्लेटिलेट एंड कोलेजन फिब्रिल्स। ऐं इहो जेके आहिनि ही ब्रिज जेकी हूंदी आहे पुल जे तौर ते, जीअं हिननि ॿिन्हिनि खे ॻंढंदी आहे। सम्झो ही प्लेटिलेट्स थी वियो, ही हुनजो जेको आहे सरफेस थी विया, ऐं ही जेके आहिनि कोलिजन थी वियो, ही हिननि जो सरफेस थी वियो। हाणे हिननि खे जेको आहे हिननि ॿिन्हिनि खे ही ॻंढण जो कमु हूंदो आहे। ही जेको स्ट्रक्चर मौजूदु हूंदो आहे इन खे वान जेको आहे विलेब्रांड असां फैक्टर चवंदा आहियूं। प्लेटिलेट गॾिबा आहिनि कोलिजन सां रप्चर जेको आहे ब्लड वेज़ल में, ऐं उन खां पोइ उहे जारी कराईंदा आहिनि ADP, ऐं उन सां गॾु वरी थ्रोम्बोज़ेन A2। ADP ऐं थ्रोम्बोज़ेन A2 जेके आहिनि इहे ॿई सब्सटेंस ॿियनि जेके आहिनि प्लेटिलेट्स खे उन रप्चर्ड प्लेस ते अट्रैक्ट कराईंदा आहिनि, छिकराईंदा आहिनि त जेके ॿिया प्लेटिलेट्स आहिनि उन तरफ़ अचनि, ऐं उन जॻह ते अची उहे प्लेटिलेट्स गॾु थियनि ऐं जेको आहे हिकिड़ो प्लेटिलेट प्लग ठाहिनि। जॾहिं जेको आहे इहो प्लेटिलेट प्लग ठही वेंदो त पोइ जेको आहे रत जो वहण घटिजी वेंदो, ऐं इहे जेके प्लेटिलेट्स जेके आहिनि इहे एग्रीगेशन इन्हनि जी जेकी थींदी आहे उन्हनि खे एक्सिलरेट PAF कंदो आहे, यानी कि प्लेटिलेट एक्टिवेटिंग फैक्टर। कोएगुलेशन ऑफ ब्लड इन प्रोसेस जे दौरान फिब्रिनोजिन जेकी आहे उहा तब्दील थींदी आहे फिब्रिन में, ऐं फिब्रिन जेके थ्रेड्स हूंदा आहिनि उहे अटैच थींदा आहिनि प्लेटिलेट प्लग सां, उहे चिंबड़ंदा आहिनि प्लेटिलेट प्लग सां उन जेको आहे रप्चर्ड ब्लड वेज़ल्स में, ऐं उन्हनि खे हाणे जेको आहे पूरी तरह सां ब्लॉक करे छॾंदा आहिनि मुकमल तौर ते। ऐं हिन जेको आहे हिन स्टेज ते अची करे हाणे असांजे जेको आहे इन वेज़ल्स मां रत जेको आहे ॿाहिरि नाहे निकिरंदो। सभ खां पहिरां जीअं जेको आहे उहा जेकी आहे ब्लड वेज़ल्स जेके आहे उहा रप्चर जीअं ई थी इंडोथेलियम मुंहिंजो थियो, उन मां जेको आहे कोलिजन निकितो। कोलिजन जेको आहे प्लेटिलेट्स सां जेको आहे पाण प्लेटिलेट्स ऐं कोलिजन पाण में ॻंढिजी विया वान विलेब्रांड फैक्टर जे ज़रिए सां, ऐं उन खां पोइ जेके आहिनि प्लेटिलेट्स एक्टिव थिया, हिकिड़े पासे उन्हनि मां जेको आहे सीरोटोनिन ॿाहिरि निकितो, जीअं जेको आहे वेज़ो कंस्ट्रक्शन जो प्रोसीजर थियो स्टेज 1 ते, ऐं ॿिए पासे वरी जेको आहे उन्हनि मां सीक्रेट थिया ADP ऐं जेको आहे थ्रोम्बोज़िन A जेके आहिनि 2, उन्हनि PAF फैक्टर जी मदद सां एग्रीगेशन ऑफ प्लेटिलेट्स कराई, ऐं उन खां पोइ जेको आहे प्लेटिलेट जेको आहे प्लग फॉर्मेशन थी वई, ऐं जेको टियों स्टेज जे आहे उनमें जेको आहे फॉर्मेशन ऑफ प्रोथ्रोम्बिन जेको आहे एक्टिवेटर उहे स्टार्ट थी विया, ऐं उन्हनि जेको आहे आख़िरी जेको आहे ब्लड क्लॉटिंग जो प्रोसेस कयो। हाणे असां ब्लड कोएगुलेशन जो जेको आहे कंप्लीट मैकेनिज़म पढ़ंदासीं स्टेप बाय जेकी डेफिनेशन आहे उहा ऑलरेडी तव्हांखे मां पढ़ाए चुको आहियां त रत जेको आहे उनजी ख़ासियत जेकी आहे फ्लूइडिटी वारी उहा ख़तमु थी वञे ऐं उहो जेको आहे जेली लाइक जेको आहे मास में कन्वर्ट थी वञे। ऐं हीअ जेको आहे हिन में तव्हां ॾिसो था फैक्टर्स इन्वॉल्वड इन जेको आहे ब्लड क्लॉटिंग्स में कोएगुलेशन ऑफ ब्लड occurs through a series of reactions due to the activation of a group of substances necessary for the clotting are called the clotting factors। ऐं ब्लड जेको आहे क्लॉटिंग खे करण जे लाइ उन्हनि जे लाइ जेके आहिनि क्लॉटिंग फैक्टर्स जो वॾो अहम रोल हूंदो आहे, किरदारु हूंदो आहे, उन्हनि खां सवाइ जेको आहे ब्लड क्लॉटिंग नाहे थी। ऐं हीअ जेके आहिनि तव्हांजा सभु जा सभु क्लॉटिंग फैक्टर्स आहिनि, हीअ हुन जा सिनोनिम्स आहिनि। फिब्रिनोजिन, प्रोथ्रोम्बिन, टिश्यू फैक्टर, कैल्शियम फैक्टर 5, फैक्टर 7, फैक्टर 8, फैक्टर 9, फैक्टर 10, फैक्टर 11, फैक्टर 12, फैक्टर 13, पिरिकेलिक्रिन ऐं हाई मॉलिक्यूलर वेट काइनिनोजिन ऐं प्लेटिलेट्स। हिन में हाणे ॾेखारे थो पियो तव्हांखे फिगर में तस्वीर में त
जेको आहे सीवियर जेके आहे ब्लड जेको आहे वेज़ल्स जॾहिं रप्चर थी आहे त उन खां पोइ जेको आहे एग्लूटिनेट यानी कि रिएक्शन स्टार्ट थी वियो आहे ऐं हिन जॻह ते जेके आहिनि उहे ठहण प्लेटलेट्स पाण ॻंढिजण शुरू थी विया आहिनि हिक ॿिए सां हिक ॿिए सां त जीअं इन जेको आहे वेज़ल्स खे बंदि कजे ऐं फिब्रिन जेको आहे हिते हाणे शो थियो आहे ज़ाहिर थियो आहे हिन स्टेज ते अची 3 ते ऐं उन खां पोइ जेको आहे फिब्रिन क्लाट्स जेके आहिनि उहे हाणे ठही विया आहिनि ऐं हीअ जेकी वेज़ल्स आहे उहा पूरे जी पूरी जेको आहे ब्लॉक लॻी पई आहे ऐं जेको लास्ट स्टेज जेको थींदो आहे उन्हनि में जेको आहे क्लाट जी जेकी आहिनि उहे क्लाट ठहंदो आहे जीअं जेको आहे इन क्लाट रिट्रैक्शन थींदी आहे स्टेजेस ऑफ ब्लड जेके आहिनि क्लाटिंग इन जेको आहे जनरल ब्लड क्लाटिंग ऑकर्स इन 3 स्टेजेस उनजा जेके आहिनि ब्लड क्लाटिंग जा 3 स्टेजेस हूंदा आहिनि पहिरियों स्टेज जेको हूंदो आहे उहो फॉर्मेशन थियणु हूंदो आहे प्रोथ्रोम्बिन एक्टिवेटर जो ऐं ॿियो जेको स्टेज हूंदो आहे कन्वर्जन ऑफ प्रोथ्रोम्बिन इनटू दी थ्रोम्बिन ऐं टियों जेको स्टेज हूंदो आहे उहो फिब्रिनोजिन इनटू फिब्रिन में कन्वर्ट थियणु स्टेज 1 जेको आहे फॉर्मेशन ऑफ प्रोथ्रोम्बिन एक्टिवेटर ऐं प्रोथ्रोम्बिन एक्टिवेटर जो ठहणु ब्लड क्लाटिंग जेको आहे तॾहिं ई शुरूआति थी सघंदी या स्टार्ट थी सघंदी इन जो ठहणु तॾहिं ई थींदो जॾहिं जेको आहे प्रोथ्रोम्बिन एक्टिवेटर ठहंदो ऐं उहो जेको आहे वरी कन्वर्ट कंदो आहे प्रोथ्रोम्बिन खे थ्रोम्बिन में ठीकु आहे ऐं प्रोथ्रोम्बिन जेको आहे एक्टिवेटर उहो जेको आहे उनजा ॿ जेके आहिनि तरीक़ा हूंदा आहिनि उनजे ठहण जा हिकिड़ो हूंदो आहे इंट्रिंसिक पाथवे ऐं ॿियो हूंदो आहे एक्सट्रिंसिक पाथवे प्रोथ्रोम्बिन स्टेज जेको 2 हूंदो आहे उनमें प्रोथ्रोम्बिन जेको आहे तब्दील थियणु थ्रोम्बिन में ऐं ब्लड जो जेको क्लाट आहे उहो टोटली डिपेंड कंदो आहे थ्रोम्बिन जी फॉर्मेशन ते ऐं जॾहिं जेको आहे थ्रोम्बिन ठही वियो त पोइ जेके आहिनि ब्लड क्लाट बि उहे असांजे जेके ठही वेंदा आहिनि उन्हनि ब्लड वेज़ल्स में ऐं आख़िरी स्टेज 3 जेको हूंदो आहे उहो फिब्रिनोजिन खे कन्वर्ट कंदो आहे फिब्रिन में ऐं फाइनल स्टेज में जेको आहे फिब्रिनोजिन तब्दील थींदो आहे फिब्रिन में थ्रोम्बिन जी मदद सां mechanism for formation of prothrombin activator ऐं एक्सट्रिंसिक जेको आहे मैकेनिज़म उहो जेको आहे इनिशिएट तॾहिं थींदो आहे जॾहिं थ्रोम्बोप्लास्टिन जेको आहे डैमेज वेस्कुलर जेका आहिनि वाल या जेके टिशू आहिनि उहे स्टार्ट कराईंदा आहिनि असांजो क्लाटिंग जो सिस्टम एक्सट्रिंसिक मैकेनिज़म मां ऐं इंट्रिंसिक जेको आहे मैकेनिज़म मां उहे इनिशिएट कराईंदा आहिनि ब्लड क्लाटिंग जी फॉर्मेशन एक्टिवेशन ऑफ प्लेटलेट्स जेके प्लेटलेट्स एक्टिव थींदा आहिनि ऐं उन्हनि खां पोइ जेके आहिनि ॿिया फैक्टर्स एक्टिव थींदा आहिनि उहे वरी ब्लड क्लाटिंग जो प्रोसीजर स्टार्ट कराईंदा आहिनि इंट्रिंसिक मैकेनिज़म जे ज़रिए ब्लड क्लाट ठाहिण जे लाइ जेके आहिनि 3 स्टेजिस हूंदा आहिनि स्टेज 1 आहे स्टेज 2 आहे ऐं उनखां पोइ जेको आहे स्टेज 3 थो अची वञे ब्लड क्लाट खे ठाहिण जे लाइ ज़रूरी आहे प्रोथ्रोम्बिन एक्टिवेटर खे ठाहियो वञे ऐं जेको आहे पी ए खे ठाहिण जे लाइ 2 तरीक़ा हूंदा आहिनि हिकिड़ा हूंदो आहे इंट्रिंसिक पाथवे ऐं ॿियो जेको हूंदो आहे एक्सट्रिंसिक पाथवे इंट्रिंसिक पाथवे यानी कि जॾहिं जेको आहे ब्लड गामा थींदी आहे कैल्कुलिन ऐं HM जेके डब्ल्यू जे काइनोजिन आहिनि उहे 12 नंबर जेको आहे असांजो फैक्टर उनखे एक्टिवेट कंदा आहिनि ऐं 12 नंबर जेके फैक्टर आहिनि उहे HM डब्ल्यू काइनोजिन जेके आहिनि उन्हनि जी मदद सां जेके आहिनि 11 नंबर फैक्टर खे एक्टिवेट कंदा आहिनि ऐं 11 नंबर जेको फैक्टर आहे उहो जेको आहे कैल्शियम जी मदद सां फैक्टर नंबर जेको आहे 9 खे एक्टिवेट थींदो आहे ऐं फैक्टर जेको आहे 9 उहो कैल्शियम ऐं फैक्टर नंबर 8 जी मदद सां एक्टिवेट कंदो आहे 10 नंबर जेको आहे फैक्टर खे ऐं जेको इहो 10 आहे इहो वरी पोइ वरी ठाहींदा आहिनि PA जे ठहण खां पोइ जेको आहे स्टेज 2 जी शुरूआति थींदी आहे जंहिंमें जेको आहे PA जेको आहे उहो प्रोथ्रोम्बिन खे कन्वर्ट कराईंदो आहे थ्रोम्बिन में ऐं थ्रोम्बिन जेको आहे पोइ वरी मदद कंदो आहे फिब्रिनोजिन खे जेको आहे क्लाट
ठाहिण में जेको आख़िरी असां वटि क्लाट ठहंदो आहे ऐं इन जी जेको आहे मदद केरु केरु कंदो आहे, उनमें कैल्शियम ऐं 13 नंबर फैक्टर। हाणे था अची वञूं त पीए जो ठहणु वरी उहो जेको आहे एक्सटेंसिक पाथवे जे ज़रिए टिशू ट्रामा थींदी आहे ऐं उनखां पोइ जेके आहिनि जेको आहे टिशू थ्रोम्बो जेके प्लास्टिन आहिनि उहे जेके आहिनि एक्टिवेट थींदा आहिनि, उहे वरी अॻिते जेको आहे रिएक्शन जी जेको आहे शुरूआति कराईंदा आहिनि। उनखां पोइ जेको आहे ग्लाइकोप्रोटीन ऐं फास्फोलिपिड जेके आहिनि उहे फैक्टर नंबर 7 जी मदद सां एक्टिवेट कंदा आहिनि फैक्टर नंबर 10 खे, ऐं उहे वरी जेको आहे कैल्शियम ऐं फैक्टर नंबर 5 जी मदद सां जेको आहे पीए खे अगेन जेको आहे ठाहींदा आहिनि। ऐं पोइ जेको आहे पीए जॾहिं ठही वेंदो आहे त वरी स्टेज 2 ऐं स्टेज 3 जेके आहिनि अगेन जेको आहे उहे वरी शुरू थी वेंदा आहिनि। क्लाट जेको आहे रिट्रैक्शन आफ्टर दी फॉर्मेशन द ब्लड क्लाट स्टार्ट्स कॉन्ट्रैक्टिंग। जॾहिं फॉर्मेशन जेको आहे थींदी आहे ऐं उहो जेको आहे ब्लड क्लाट उहो जो आहे कॉन्ट्रैक्टिंग करणु शुरू कंदो आहे ऐं तक़रीबन जेको आहे 30 ऐं 45 मिंटनि खां पोइ एक्स्ट्रा कलर्ड जेको सीरम हूंदो आहे उहो उन क्लाट मां ॿाहिरि निकिरी वेंदो आहे। ऐं उनखां पोइ जेको आहे जी प्रोसीजर कॉन्ट्रैक्शन ऑफ ब्लड क्लाट ऐं जेको आहे सीरम जे निकिरण खे असां क्लाट जेको आहे रिट्रैक्शन चवंदा आहियूं। ऐं उन खां अलावा जेके आहिनि कॉन्ट्रैक्टाइल प्रोटीन्स नेमली एक्टिन, मायोसिन एंड थ्रोम्बोस्टेसिन इन दी साइटोप्लाज्म ऑफ प्लेटलेट्स आर रिस्पॉन्सिबल फॉर क्लाट रिट्रैक्शन। क्लाट रिट्रैक्शन जे लाइ जेके रिस्पॉन्सिबल जेके प्रोटीन्स हूंदा आहिनि उहे एक्टिन, मायोसिन एंड थ्रोम्बोस्टेसिन हूंदा आहिनि। fibrinolysis of blood clot inside the blood vessel। ब्लड क्लाट जेको आहे उहो टुटंदो आहे ब्लड वेज़ल्स जे अंदरि ई, ऐं इहो जेको आहे तमामु घणो मददगार साबित थींदो आहे जेके क्लाट जेके मौजूदु हूंदा आहिनि ब्लड वेज़ल्स में उन्हनि खे रिमूव कराइण में। ऐं इन्हनि खे जेको आहे कराइण जे लाइ असांजे जेके आहिनि ब्लड जेके आहिनि सेलनि में प्लाज़्मिन हूंदा आहिनि ऐं जेके आहिनि ॿियो फिब्रिनोलाइसिन मौजूदु हूंदा आहिनि। ब्लड क्लाटिंग में या जेको आहे ब्लड कोएगुलेशन में कैल्शियम जो जेको आहे कहिड़ो किरदारु हूंदो आहे, रोल हूंदो आहे। ऐं जेकॾहिं जेको आहे कैल्शियम मौजूदु न हूंदी त जेको आहे ब्लड क्लाटिंग उहा न थींदी। उहे जेके स्टेप्स आहिनि ब्लड क्लाटिंग जा उहे न थींदा, सिर्फ़ु 2 स्टेप थींदा जेके इंट्रिंसिक पाथवे वारा आहिनि। ऐं उन खां अलावा जीअं तव्हांखे ऑलरेडी मां ॿुधायो त कैल्शियम जेको आहे तमामु घणो ज़रूरी इहो हूंदो आहे ब्लड क्लाटिंग जे लाइ। उनजी जेको आहे जॾहिं एब्सेंस जॾहिं कैल्शियम मौजूदु न हूंदी ब्लड क्लाटिंग बि न थींदी। विटामिन के जो कहिड़ो किरदारु हूंदो आहे ब्लड क्लाटिंग में? इहो त विटामिन के जेको आहे असांखे साइन भाॼियुनि मां मिलंदो आहे। ऐं उन खां अलावा जेको आहे विटामिन के असांजे ब्लड क्लाटिंग में जेको ठाहींदो आहे प्रोथ्रोम्बिन खे, ऐं फैक्टर 7 के, फैक्टर 9 के, फैक्टर 10 के, ऐं उन खां अलावा एंटीकोएगुलेंट प्रोटीन। जॾहिं जीअं बि माण्हुनि में जेको आहे डेफिशिएंसी हूंदी आहे विटामिन के जी, उन्हनि में जेको आहे रत तमामु घणो वहंदो आहे ऐं उन जे करे जेको आहे प्रोथ्रोम्बिन जी टाइम ऐं जेको आहे ब्लड क्लाटिंग जेकी टाइम आहे उहा बि इंक्रीज़ थींदी आहे। ब्लड जेकी क्लाटिंग जेके रप्चर वारा हूंदा आहिनि ब्लड क्लाट, उन्हनि खां अलावा बि ॿिया जेके आहिनि हिकिड़ा क्लाट जेके आहिनि असांजे ब्लड में यानी कि थींदा आहिनि, उन्हनि खे असां जेको आहे थ्रोम्बोसिस चवंदा आहियूं या जेको आहे इंट्रावेस्कुलर ब्लड क्लाटिंग बि उन्हनि खे चवंदा आहियूं। हीअ जेके आहिनि उहे क्लाट हूंदा आहिनि जेके असांजे ब्लड में मौजूदु हूंदा आहिनि ऐं असांजे जेको आहे रत में ट्रेवल कंदा रहंदा आहिनि। ब्लीडिंग डिसऑर्डर्स, प्लेटलेट जेके डिसऑर्डर्स उहे ही आहिनि। ऐं उन खां पोइ जेके आहिनि कोएगुलेशन डिसऑर्डर्स उहे ही आहिनि। ऐं ॿियूं जेके आहिनि ब्लीडिंग जेके डिसऑर्डर्स थींदियूं आहिनि उहे वेस्कुलर डिसऑर्डर्स हूंदियूं आहिनि।